आज मैं हर आप मन बर लेके आए हौं खेक्सा के बहुत ही मजेदार से रेसिपी। त एला बहुत से जगह म कंटोला, कंटोल, खेक्सी अउ भी बहुत से नाम से एला जाने जाथे, पर हमन एला खेक्सा ही बोलथन संगवारी हो। त एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हव कि आज के हमर सब्जी हर कतना ज्यादा स्वादिष्ट बन के तैयार होए हे। अउ अभी खेक्सा के सीजन हे, त आप मन एक बार ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो। ये हर बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे अउ साथे म ये सब्जी हर बहुत ज्यादा फायदेमंद वाला हे, त आप मन ला एकर सेवन तो जरूर करना चाहिए। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त एला बनाए बर इहाँ मैं हर देख सकत हव, ये आधा किलो के करीब खेक्सा लेहे हव। त एला आप मन जतना ज्यादा क्योरी वाला लेहू ना, ओते हर बढ़िया रथे। त अब हमन सबले पहली एला बढ़िया से काट लेबो। त एला आप मन जतना पतला काटहू ना, एहर ओते जल्दी बन के तैयार हो जाथे। एकर पहली भी मोर चैनल म बहुत सारा खेक्सा वगैरह के रेसिपी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो। त सब ला इसे बढ़िया से काटे के बाद एला आप मन ला पानी ले एक ले दो बार बढ़िया से धो लेना हे। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला कढ़ाई में डाल देना हे थोड़े से तेल, अउ एला बढ़िया से गरम कर लेना हे। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा कटाए वाला खेक्सा ला डाल के एला हल्का आंच म बढ़िया से भून लेबो। त आप मन ला खेक्सा के सब्जी कइसे लगथे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त एला आप मन ला अइसने ढक ढक के पकाना हे, एकर ले सब्जी जो हे काफी जल्दी पक के तैयार हो जाथे। त सब्जी ला हमन ला अइसने बीच बीच म चम्मच चलाते हुए भूनना हे। अउ जब ये हर हल्का से इसे बढ़िया भुंजा जाही, ओकर बाद हमन एला निकाल लेबो। अउ अब आप मन ला फिर से कढ़ाई में डाल देना हे तेल। एकरे साथ में डाल दो 1 चम्मच के करीब जीरा। साथ में डाल देबो थोड़े से कूटे हुए लहसुन, एकर ले हमर सब्जी में काफी अच्छा स्वाद आही। अउ जब एमन हल्का से भुंजा जाही, ओकर बाद आप मन ला एमा डाल देना हे बारीक कटे प्याज। अउ एकरे साथ में डाल देबो हमन एमा आलू। त इहाँ मैं हर एक ठो बड़े साइज के आलू के इस्तेमाल करे हौं। त एला हमन ला ढक ढक के अइसने बढ़िया से भून लेना हे। त आप मन ला हरा सब्जी में कौन सा सब्जी पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ आप मन ला आगे अउ कौन सा रेसिपी देखना हे, ओहू ला जरूर बताया करो संगवारी हो। मैं कोशिश करहूँ ओला आप मन तक लाए के। त देख सकत हव, आलू प्याज जो हे काफी अच्छा से भुंजा चुके हे। त अब ये स्टेज म हमन एमा डाल देबो भुंजाए वाला खेक्सा ला। अउ एकरे साथ में आज हमन खेक्सा ला बनाने वाला हन चना के साथ में। त इहाँ मैं हर देख सकत हव, थोड़े से चना ला बढ़िया से उबाल लेहे हव। त जब आप मन खेक्सा ला इसे चना आलू डाल के बनाहू ना, त एकर ले खेक्सा के जो स्वाद हे, ओहर बहुत ज्यादा बढ़ जाथे। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो स्वाद अनुसार नमक, साथ में डाल देबो थोड़े से हल्दी पाउडर, एकरे साथ में धनिया पाउडर, साथ में थोड़े से लाल मिर्ची पाउडर। तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। एकरे साथ में आधा छोटी चम्मच के करीब गरम मसाला पाउडर अउ ये थोड़े से भुने हुए जीरा पाउडर, एकर ले सब्जी में काफी अच्छा स्वाद आथे। त एमन सब ला बढ़िया से मिलाए के बाद एला हमन ला थोड़े से भुंजाए देना हे। अउ एकरे साथ में अब आप मन ला डाल देना हे बारीक कटे टमाटर। त टमाटर ला आप मन ला नीचे वगैरह में नइ रखना हे संगवारी हो, एला इसने आप मन ला ऊपर ले डाल के बढ़िया से मिला लेना हे। एकर ले आप मन के सब्जी जो हे बढ़िया खिले खिले बन के तैयार होहे। त एमा मैं हर दू ठी छोटे साइज के टमाटर के इस्तेमाल करे हौं। त भुजिया सब्जी में टमाटर वगैरह ज्यादा नइ लगे। त एमन ला हमन ला मीडियम आंच म अइसने खुला बढ़िया से पकाना हे। अउ थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमन के खेक्सा चना आलू के साग जो हे बढ़िया से पक चुके हे। त अब लास्ट म आप मन ला एमा डाल देना हे ऊपर ले थोड़े से धनिया पत्ती अउ एला बढ़िया से मिला लेना हे। त ये लो, हमर गरमा गरम खेक्सा आलू चना के साग बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त एला आप मन रोटी, चावल, बासी ककरो भी साथ में खाहू ना, एहर बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे। अउ जब आप मन खेक्सा ला ये तरीका ले बनाहू ना, त एकर स्वाद ला आप मन भूल नइ पाहू। त एक बार आप मन जरूर ट्राई करके देखहू। त अगर आप मन ला आज के रेसिपी हर पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।